श्री गणेशाय नमः। ओम हम हनुमते नमो नमः। ओम हम हनुमते नमो नमः। ओम हम हनुमते नमो नमः। श्री राम जय जय राम। श्री राम जय जय राम। श्री राम जय जय राम। भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे उच्चते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतिसी तुलना नसे अणुपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समस्तही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निस्संदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपिकुळासी बंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती इति श्री रामदासकृतं संकटनिरसनं मारुती स्तोत्रम संपूर्णम। श्री मारुती स्तोत्र। सुंदरानना पिंगलोचना दुष्टभंजना विश्वरंजना भूमि आत्मजा शोकनाशना हे दयानिधे वायुनंदना लोकवंदना दैत्यकंदना गुणचंदना वारिबंधना काममर्दना तू जनार्दना हे दयानिधे वायुनंदना भक्तवल्लभा देवदुर्लभा चित्तसुलभा जीवजीवना पावपावना हेची भावना हे दयानिधे वायुनंदना ज्वरध्वंसना वातनशना कफनिकृतना शीतनाशना रामभेटवी नामकीर्तना हे दयानिधे वायुनंदना रामचोरिले या महितळी धावला त्वरे मारुती बळी सोडवी बळे जगज्जीवना हे दयानिधे वायुनंदना जाहला ऋणी स्वामी तोरणी द्रोण आणुनी उठवी फणी कीर्तिघोष हा ठाऊका जना हे दयानिधे वायुनंदना रंगलो मध्ये कामकर्दनी ना घडे तुझी भक्ती सप्तमी चातका परी कृपा घना हे दयानिधे वायुनंदना क्षीण वाटतो अंतरी सदा धावरे प्रभो वारी आपदा तप्तमी बहु शांतवी मना हे दयानिधे वायुनंदना सद्गुरु मुखे गुज पुरविले राघवे तुला जाण नीरविले साच तू करी ब्रीद पावना हे दयानिधे वायुनंदना भीम अष्टका वाचिता नरू अक्षयीतया भीमदेवरू साक्ष बाणली राघवा मना हे दयानिधे वायुनंदना। श्री मारुती स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते विचित्रवीर हनुमते प्रलयकालानलप्रभाज्वलनाय प्रतापवचदेहाय अंजनी गर्भसंभूताय प्रकटविक्रमवीर दैत्यदानव यक्ष रक्षो गण ग्रहबंधनाय भूतग्रहबंधनाय प्रेतग्रहबंधनाय पिशाचग्रहबंधनाय शाकिनी डाकिनी ग्रहबंधनाय काकिणी कामिनी ग्रहबंधनाय ब्रह्मग्रहबंधनाय ब्रह्मराक्षसग्रहबंधनाय चोरग्रहबंधनाय मारिग्रहबंधनाय एहि एहि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबंधनाय सर्पमुखबंधनाय राजमुखबंधनाय नारीमुखबंधनाय सभामुखबंधनाय
शत्रुमुखबंधनाय सर्वमुखबंधनाय लंकाप्रासादभञ्जन अमुकं मे वशमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वशमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रीणाम् आकर्षय आकर्षय शत्रुन्मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रः फट् स्वाहा विचित्रवीर हनुमन मम सर्वशत्रून् भस्मं करु हन हन हुं फट् स्वाहा 11 शतवारं जपित्वा सर्वशत्रून् वशमानयति नान्यथा इति। जय देव जय जय बल भीमा आरती ओवाळू सुंदर गुणसीमा जय देव कोटीच्या कोटी गगनी उडाला अचपळ चंचळ द्रोणाचळ घेऊन आला गेला कामा बहुताला वानर कटका चटकाला उनिया गेला जय देव जय जय बल भीमा आरती ओवाळू सुंदर गुणसीमा जय देव उत्कट बळते तुंबळ खळवळली सेना चळवळ करिता तुलना कोण दिसेना उदंड कीर्ती तेथे मनही बैसेना दास म्हणजे नकळे हा मोठा किसाना जय देव जय जय बल भीमा आरती ओवाळू सुंदर गुणसीमा जय देव जय श्रीराम जय हनुमान जय सीता मैया।